राम जी सारयां ने, सारे भाइयां ने राम राम। आज मैं आपने एक बात बताऊं हूँ कि म्हारे टाइम में जब हम छोटे थे तो कुछ चीज़ें ऐसी थी जो अब ख़त्म हो गई हैं, उनका नामो निशान ही मिट गया है। होंगी तो दूर कहीं भिवानी हिसार साइड में बेशक होंगी, भिवानी तै आगे हिसार सिरसा उरसा कन्ने होंगी बेशक, जो कि म्हारे रोहतक ताईं के एरिया में नहीं है। तो कुछ धर्म कर्म ऐसे होया करते पहले, जो बिल्कुल सत रहा करते, अपनी सही रहा करते। तो मैं उनमें कुछ एक चीज़ बताऊँगा आपने, चार पांच चीज़ बताऊँगा आपने, वो जो आज भी उनका नाम निशान मिट गया है। जो म्हारी उम्र के हैं या म्हारे से बड्डे हैं, उननै बेरा इन बातां का, और किसी नै नहीं बेरा। पहला एक तो क्या होया करता, जब ईख बोया करते ना, तो ईख बीच में कोई गंडे नहीं पाड़या करता, गंडे नहीं चुख्या करता। खेत में तो गंडे नहीं पाड़या करता, सिर्फ दशहरे आले दिन पचगंडा पाट्या करता, और उससे पहले रुखाळे रहा करते, रुखाळे छोड़ दिया करते म्हारे गांव में। तो बाहर का इतना बेरा नहीं, पर बताऊँ हूँ। और भाई, हम जब भैंस चराण जाते ना, तो छुप छुप के ईख के भीतर बैठ के गंडे चूक्या करते। बाहर तो रुखाळा रहा करता, पकड़ लिया करता, दंड लाग्या करता, जुर्माना होया करता। जुर्म आना, मतलब जुर्म करने का एक आना। जुर्माने का मतलब जिसने काढ़ा ना जुर्माना, ये काढ़ा, तो जो जुर्माना, जो फाइन बोलते हैं अंग्रेजी में बालक, तो जुर्माना मतलब जुर्म करने का एक आना होया करता। तो एक आना या 1 रुपया ही बड़ा भारी होया करता, वो शर्म आया करती भई जुर्माना लाग गया तेरे ऊपर। तो जुर्माना लाग जाया करता। और तो हम भैंस चराण जाते, तो भाई ईख के बीच में बैठ जाते, और जब गंडे चूंग के बाहर लिकड़या करते दशहरे तै पहला पहला। और दशहरे आले दिन गंडा पाड़या और फिर जो पूजा पाठ करी, अपने छूट हो जाती, फिर कितने चूसो। अच्छा, पहला जब राम जी नहीं बरस्या करते, जब राम जी नहीं बरस्या करते, तो उस टाइम पे बताऊँ आपने, धर्म पुन्न होया करता। धर्म पुन्न करया करते, राम जी नहीं बरस्या, साढ़ लिकड़ गया, जेठ लिकड़ गया, और भाई सामण भी आ गया, राम जी नहीं बरस्या। तो भाई हमने अपनी आँख्यां देख रख्या है, साल दो साल में होते रहा करते चीज़, ये राम जी नहीं बरस्या, तो भाई जो है हवन करया करते मंदिर में, और भाई शक्कर चावल का भंडारा होया करता। तो भाई उस दिन सांझ नै राम जी घटा आया करती, राम जी बरस जाया करता। कई बार तो मन्ने देख रख्या है, और उस दिन नहीं बरसा तो अगले दिन या उस अगले दिन राम जी बरस जाया करता। मान ले 2-3 महीने तक ती काल सा पड़ रहा है, राम जी ने बूंद नहीं गेरी है। और भाई धर्म पुन्न करया, और भाई हवन करया, और हवन करके शाम के टाइम 6 बजे करीब हर घर में धूमणी दिया करते, हर घर में तोले में रख कर भाई सामग्री रख कर जवान जवान छोरे होया करते। हम तो उस टाइम बालक होया करते भाई, लत्ता लेकर न्यू और भाई वो तोला लेकर हर घर में, गांव में, चाहे किसे जात का हो, चाहे किसे को डांगर है चाहे ना है, सबके घर में भीतरले ओपरे ताईं धूमणी दिया करते। तो और भाई दिन में शक्कर चावल का भंडारा, घी घ्या नहीं गेरा करते, खाली शक्कर चावल। तो वो चीज़ आज ख़त्म होगी। गंडे पाड़या करते, वह ख़त्म होगी। और भाई वो भंडारा आया करता और मींह बरस्या करता, जो इंद्र देवता ने खुश करण ताईं हवन करया करते गामां में, वह चीज़ ख़त्म होगी। और भाई एक चीज़ और बताऊँ आपने, पहला डांगरां के बीमारी बहुत होया करती, खेत में चर के आते चमासे में, तो भाई भैंस मुंह पै आ जाया करती, कोई मर जाती। तो उस टाइम पे न्यू सोचा करते पहले के आदमी, अक भाई कोई देवी देवता का प्रकोप है या कोई, मतलब, कोई ऐसी शक्ति जो, बुरी शक्ति जो परेशान कर रही, डांगर मरण लागे। उस टाइम डांगर बड़ी पूंजी होया करते, गाय, भैंस, भाई बळद हों, तो ये बड़ी पूंजी होया करते, बण्या नहीं करते। एक बार जी की भैंस मर गई ना, दोबारा ल्याणी बड़ी मुश्किल होया करती। कि अब बळद मर गया तो बळद ठाण में पड़े पड़े मर जाया करते भाई। तो खेत में चर के आते भी राण के खालते। तो उस टाइम में एकता करया करते, एकता माने यूनाइटी, यूनाइटी करया करते। कहा करते ना भाई, एकता में बल है, और एकता में दुश्मन भी बन जा है, और एकता में जो राक्षस भी बन जाए, तो उसका नाम ही एकता होया करता। तो भाई उसमें क्या होया करता एकता में, तो गांव में करते ना, तो बासी तो खाणा खाया करते उन दिन, किसे घर में भी चूल्हा नहीं जला करता। या यूनाइटी होया करती, एकता होया करती। जो सांझ ने अपने गुलगुले बना लिए भाई, किसे ने सवाली बना ली, दलिया बना लिया, उसने खाया करते पहले के आदमी। और मतलब चूल्हा जलाया नहीं करता किसी घर में भी, उसने खाना खाया करते। तो उसको एकता बोल्या करते, यूनाइटी। और जो गाम तै बाहर चला गया आदमी किसे मजबूरी तै, असल में तो गाम तै बाहर जाया नहीं करते, सीम तै बाहर, अर ना आया करते। किसे कोई मेहमान भी आता ना, तो गाम तै बाहर होगी खाट उठ ले आते, रोटी पानी खुआ देते उन्हें। गाम में बड़न का मतलब नहीं था। और जो गाम का बाहर चला गया आदमी, वो भी भाई बस अड्डे पे, रेलवे स्टेशन जो भी हो किसे का, उड़े खाट घाल दिया करते हो कि कोई बालक है पढ़न जान लग गया, तो भाई कोई पेपर ऊपर है, रुआ जाना ज़रूरी है, कोई पेपर देने चला गया नौकरी ताई, तो चला तो जाया करता गाम तै, पर गाम में बड़या नहीं करता। और उसमें भी भाई वो धूमणी का चक्कर होया करता। सांझ ने फिर दिन छिपते हर घर में धूमणी, जित भी डांगर बंद हैं जिसके रहन का, और हर की घर में चाहे डांगर हो चाहे ना हो, और भाई के डांगर ना होते ना, वो भी एकता में रहा करता। किसी के घर में धूमा नहीं बळया करता, पहले चूल्हे होया करते। ये तो गैस के चूल्हे हो गए, पहले किसे धोरै गैस नहीं होया करती, धूमे उठन ते बेरा पाट जाया करता। न्यू नहीं भाई के धोरै डांगर नहीं है, खेती बाड़ी नहीं है, वो शामिल नहीं होया करता। तो भाई वो भी उसमें शामिल होया करता, चाहे राजी हो चाहे नाराजी हो, किसी के घर में धूमा नहीं उठा करता, चूल्हा जला नहीं करता। एक ना चाय पीनी, ना के दूध गर्म करना, कच्चा ही दूध काढ़ना और बांट देना भाई, पी लो भाई सब। कोई गिलास भर ले जाओ, चाहे डोली भर ले जाओ दूध की, ना कोई उस दिन बिलोया करता। तो भाई इसका नाम था एकता। और गाम तै कोई बाहर जा तो बाहर रहना है, और बाहर का चाहे के का बटेऊ भी आ गया ना, उसकी भी खाट रे भाई बिस्तरा बाहर है, गाम तै बाहर, और उसते बासी खाना देना, ताजी खाना नहीं भाई। कोई बाहर है जो आदमी चाय चू पी ले, जो बाहर जाने या ड्यूटी आला भाई, तो वो आया नहीं करता। तो इसका होया करता एकता। और अगले दिन होया करता भंडारा, फिर उसका शक्कर चावला का भंडारा मंदिरों में कर दिया करते। तो ये चीज़ आज इनका नामो निशान मिट गया, ख़त्म हो गई हैं। गामां में पहले होया करती, इसको एकता बोल्या करते, यूनाइटी बोल्या करते। भाई इकट्ठा एकता में तो बहुत ही बन जाए, वाह बात है। तो ये चीज़ कती भाई नामो निशान गांव में तो मिट गया है। इन चीज़ां की तो कि इन बालकां ने बेरा ही कोनी है कि ये चीज़ होया करती। बळदां का जवारा ले जाना, बळदां की रोटी ले जाना, गैल कुत्ते चले जाना। और भाई हाली पहले बळदां ने रोटी खुआता, फिर कुत्ते ने खुआता, फिर पाछे खाता, चाहे दो बस्ती चाहे तीन बस्ती। और भाई सब ने बुला लेते भाई आस पड़ोस के ने, भाई आज रोटी खा ले, चाहे क्योंकि पांच रोटी भी ना भाई, एक बळदां दे दी, दो एक एक, अरे कुत्ते दे दी, चाहे दो बची, दो एक खानी हाली ने। और बळदां का जवारा ले जाते टोकरे में भाई, न्यार ले जाते खाने, वह चीज़ खत्म होगी। गाड़ी होया करते, गाड़ियाँ ढोवणी करया करते भाई, जितनी भी चने मटर की रे भाई। और भाई एक एक महीना लाग जाता ढोवणी करता, इकट्ठे पैर एक जागे करते भाई, फलसी गाया करते, कोहली चाल्या करती, वह चीज़ खत्म होगी। बहुत सी चीज़ खत्म होगी। ब्याह भी भाई गर्मियां में होया करते, पैर पूर उठा के, वह चीज़ खत्म होगी। पत्तल बैठे खाना खत्म हो गया। छोरे का ब्याह होता तो लाडू बनते, पत्तल पे खुआते, और भाई साग पूरी, और साग भी पेठे का चाहे आलू का भाई, टिंडसियां का, कोई टिंडे बना लेता। और छोरी के ब्याह में भाई एक सत पकवानी होया, तस्तरी होया करती, जलेबी और भाई साग पूरी। और बरात भी एक दिन दोपहर जाती, उड़े डटती रात ना, अगले दिन विदा होके आती। ये चीज़ ख़त्म होगी। पहले की चीज़ें बहुत सी हैं जो इनका बिल्कुल नाम ख़त्म हो गया। चपाट में जाते हैं, बरात में चले गए, उड़े जाते हैं भाई, बस टोकनियां में चाय ले आए और भाई लिफाफे में लाडू और नमकीन पकौड़े वकौड़े ले आए भाई, वो खान के। उड़े आ जाते तौलिया धर देते, साबुन देते नहान का, जो गांव में ना नहाया करते, उड़े जरूर नहाते हुए। टंकियां में पानी होता है, इसे भी खुराट होया करते गामां के, जो घरां च कदे ना नहाओ, पर उड़े चपाट में जाके नहाना जरूर। तो भाई वह चीज़ खत्म हो गई, वो खाटा पर लोट जाना। और भाई खाट कट्ठी कर लेना, बरात आओ जो सबके, चाहे किसी जात का हो, चाहे खाट सबके घर ते चपाट में जा कट्ठी हो जानी। बरात जाए पाछे सारी चपाट में तो अपनी खाट ठानी। हमने पता नहीं कितनी बार ठाई है, कितनी बार अपनी खाट ढूंढ के ल्याना। तो ये चीज़ खत्म होगी। अब नई नई जनरेशन, नई नई चीज़ आ गई, तो भाई ये बळद बळद डांगर डंगर सब खत्म होते चले, कोई रखता नहीं। और ना भाई डांगरा का सामान रहा, ना टोकरे रहे, ना भाई पहले टोकरे होया करते भाई, न्यार नूर गेण ताई किसके टोकरे धरे हैं भाई। और तसले होया करते गोबर गाबर गेण ताई, बासण होया करते, टोकणी होया करती, ये चीज़ खत्म होते जा रहे हैं। तो भाई ये इन चीज़ां का नाम निशान मिटता जा रहा है। पहले का पाया चाल्या करते, वो चीज़ खत्म होगी। सब भाई खेत में मोटरसाइकिल पे जंगल होण जा हैं। और भाई बाहर जंगल जोड़ होया करते, वो खत्म हो गया। घर में लैट्रिन बन गई, घर में टूटी लाग गई, घर में सब कुछ। तो ये चीज़ जो है, ये भी जो है ख़त्म होगी। जब ये चीज़ होया करती, जो प्यार होया करता, जॉइंट फैमिली ख़त्म होगी। बड्डे बुड्ढे की टोर होया करती भाई, पंचायत होया करती, वह चीज़ ख़त्म होगी। चपाट में पंचायत हो जाया करती, गांव इकट्ठा हो जाया करता, जो भी फैसला करते सब ने मान्य होया करता भाई, कंपलसरी जो है होया करता, जो भी फैसला करते सब मान्या करते। कोई आजकल तो घर के आदमी के बाबू की बात ना मानता। तो ये चीज़ जो ख़त्म होगी बड्डे बुड्ढ्या की भाई। और हाँ, चुंग्या करती, म्हारी दादी उद्दी थी जो भाई, सारी बैठ जाती और हुलास चुंगण लग जाए, चुटकी हुलास की। आदमी हुक्का पिया करते और भाई लुगाई हुलास चुंग्या करती, वो चीज़ ख़त्म हो गई, ख़त्म चले गए। तो भाई ये चीज़ बदलाव आ गया। तो भाई और कल फिर बताऊँगा कुछ न कुछ। अब पुराणी चीज़ हमने बेरा है या म्हारे ते बड्डा ने बेरा है भाई, इब नई जनरेशन ने बेरा है कोनी इन चीज़ां का, वे चीज़ ख़त्म होती चली गई भाई। गोबर पाथने भी दिल्ली गाँव में तो बंद हो गए, बाहर तक फिर भी रह रहे होंगे, तो चलो अभी थोड़े बहुत बच रहे हैं, डांगर डूंगर जो लाग रहा है। चल ठीक है भाई, राम राम भाई।